आरे घोर काल जुगावा सतावे लागल हो। तय अपना मारादा के मेहरी मुआवे लागल हो। आरे घोर काल जुगावा सतावे लागल हो। अपना महाराजा के मेहरी मुआवे लागल हो। आज ले हम ये सुन ले रहनी हम कि दहेज प्रथा के चलते कौनो लड़की के हेजा मुआ दिहल गईल, कौनो लड़की के होजा मुआ दिहल गईल। ये एगो अलग विषय रहा, हालांकि वो भी ना होके चाहिए, ये भी गलत है। लेकिन आज हम अपना जीवन में पहली बार सुननी कि कौनो छिनार औरत ओकरा के मने कौनो शब्द कहीं कम बा, अपना पति के सब्जी बनवा करके जो है ड्राम में भर दहलस, भर के वो मनाली गई रही घूमे, शिमला गई रही घूमे। हे परमात्मा, ओकरा